నూట ఐదవ శ్లోకం వరకు నేర్చుకున్నాం ఈరోజు నూట ఎనిమిదవ శ్లోకం వరకు నేర్చుకోపోతున్నాం అంటే ఈరోజుతో శ్రీ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రంలోని నూట ఎనిమిది శ్లోకాలు పూర్తవుతాయి తర్వాత పూర్వ పీఠిక ఉత్తర పీఠిక ఉన్నాయి అవి తర్వాత విడిగా నేర్చుకుందాం ఇప్పుడు నూట ఆరవ శ్లోకం నుండి నూట ఎనిమిదవ శ్లోకం వరకు నేర్చుకుందాం నూట ఆరవ శ్లోకం ఆత్మయోని स्वयं जातो स्वयं जातो वैखान वैखान सामगायनह सामगायनह देवकी नंदन देवकी नंदन श्रष्टा श्रष्टा क्षितीश क्षितीश पाप नाशनह आत्मयोनि आत्मयोनि स्वयं जातो स्वयं जातो साम गायन साम गायकी नंदन देवकी नंदन स्रष्टा स्रष्टा क्षितीस क्षिश पापनाशन पापनाशन आत्म निस्वय जामोन निस्वय जाता वैखानः सामगायनः वैखानः सामगायनः देवकीनन्दनस्रष्टा देवकीनन्दनस्रष्टा क्षितिशः पापनाशनः क्षितिशः पापनाशनः आत्मयो निःस्वयं जातो आत्मयो निःस्वयं जातो वैखानः सामगायनः वैखानः सामगायनः देवकीनन्दनस्रष्टा देवकीनन्दनस्रष्टा क्षितिसः पापनासनः क्षितिसः पापनासनः आत्मयो निःस्वयं जातो आत्मयो निःस्वयं जातो वैखानस्सामगायनः देवकीनन्दनस्रष्टाक्षिति सः पापनासनः देवकीनन्दनस्रष्टाक्षिति सः पापनासनः आत्मयो निःस्वयं जातो वैखानस्सामगायनः आत्मयो निस्वयं जातो वैखानः सामगायनः देवकीनन्दन स्रष्टा क्षिती सः पापनाशनः देवकीनन्दनस्रष्टा क्षितिशः पापनाशनः नोट्लोकं शङ्ख बृन् शङ्खभृन् नन्दकी नन्दकी चक्री चक्री चक्रींगधन्वाधन गदाधर गदाधर रहांगणी रि रक्षो रक्षोभ्य सर्व प्रहरणयुद प्रहरनायुदृन् शंख बृन् नंदकी नंदकी

शंक भृंद चक्री सांग धन्वा गदाधर सांग धन्वा गदाधर रथांग पाणी रक्षोभ्य रथांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुध चक्री शंख भृन्नंदकी चक्री सांग धन्वा गदाधर सांग धन्वा गदाधर रधांग पाणी रक्षोभ्य रधांग पाणी रक्षोभ्य सर्व प्रहरणायुधः सर्व प्रहरणायुधः शंख बृन्नंदकी चक्री शंख चक्री सेङ्गधन्वा गदाधरः स्याङ्ग धन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुधः शङ्ख बृन्नन्दकी चक्री स्याङ्गधन्वा गदाधरः सेंगा धनवागदा धरहा राधांगा पाणि रक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः प्रहरणायुदाहा रक्षोभ्यः सर्व प्रहरणायुदाहा सेंखा ब्रुनंदकी चक्री सेंगा धनवागदा चक्री संगधनवा गदा धरहा रथांगा पानी रक्षोभ्या सर्वप्रहरणायुदहा रथांगा श्री श्री सर्वप्रहरणायुदा सर्वप्रहरणायुदा ओम नमः हिति ओम नमः हिति

नारायण नारायण विष्णुर विष्णु वासुदेव वासुदेव अभिरक्षतु वनमाली वनमाली गदी संगी गदी संगी संखी चक्री संखी चक्री चनंदकी च श्रीमान श्रीम नारायण नारायण विष्णु विष्णु वासुदेव वासुदेव अभिरक्षतु अभिरक्षतु वनमाली गदी संगी वनमाली गदी संगी शखी चक्री चनंदकी नंदकी चक्री चनंदकी श्रीमान्नारायणो विष्णुर् श्रीमान्नारायणो विष्णुर् वासुदेवोऽभिरक्षतु वासुदेवोऽभिरक्षतु वनमाली गदी सङ्गी वनमाली गदीशङ्गी शङ्खी चक्री च नन्दकी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णु श्रीमान्नारायणो विष्णुर् वासुदेवोऽभिरक्षतु वासुदेवोऽभिरक्षतु गदी सङ्गी सङ्खी चक्री सेंखी च नन्दकी गदी सङ्गी सङ्खी च श्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु गदी सङ्गी सिङ्खी चक्री च नन्दकी वनमालि गदी स्याङ्गी सङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु वनमालिगदी सेङ्गी सङ्खी चक्री च नन्दकी वनमाली गदी शङ्खी चक्री च नन्दकी श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्रीमान्नारायणो विष्णुर्वासुदेवोऽभिरक्षतु श्री వాసుదేవో భిరక్షతు ఓం నమైతి శ్రీ వాసుదేవో భిరక్షతు ఓం నమైతి శ్రీవాసుదేవో భిరక్షతు ఓం నమైతి శ్రీవాసుదేవో భిరక్షతు ఓం నమైతి ఇప్పుడు నూట ఆరవ శ్లోకం నుండి నూట ఎనిమిదవ శ్లోకం వరకు వరుసగా आत्मयोनिःस्वयं जातो वैखानसामगायनः सामगायनः देवकीनन्दनः स्रष्टा क्षितिसः पापनाशनः शङ्खभृन्नन्दकीचक्री शाङ्गधन्वागदाधरः रथाङ्गपाणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः श्रीसर्वप्रहरणायुधवों नम इति వనమాలి గది చక్రీ శంఖీచక్రీచనందకీ శ్రీమాన్నారాయణో ఈ ఈరోజుకి మనం శ్రీ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రం శ్లోకాలు నూట ఎనిమిది శ్లోకాలు పూర్తి చేసుకున్నాం ఇంకా పూర్వ పీఠిక ఉత్తర పీఠిక నేర్చుకోవాల్సినవి ఉన్నాయి అవి కూడా తర్వాత వీడియోలో నేర్చుకుందాం అందరికీ నమస్కారం శ్రీ విష్ణు సహస్రనామ స్తోత్రాన్ని నేర్చుకోవాలని కోరిక ఉండేవారు చాలా సులభంగా నేర్చుకోవడానికి వీలుగా ఈ వీడియోలు తయారు చేయడం జరిగింది ఎంతో కొంతమందికైనా ఈ వీడియోలు ఉపయోగపడ్డాయని నేను భావిస్తున్నాను కొంతమందికైనా ఉపయోగపడంటే చాలా సంతోషం ఈ వీడియోల ద్వారా విష్ణు సహస్రనామ స్తోత్రాన్ని నేర్చుకున్న వాళ్ళు ఇక్కడ కామెంట్ సెక్షన్లో తెలియజేయగలరు ఇంకొంతమందికి ఉపయోగకరంగా ఉంటుంది ఎప్పుడు వీడియోలో లైక్ చేయండి షేర్ చేయండి కామెంట్లు పెట్టండి అని ఎప్పుడూ అడగలేదు కానీ ఎక్కువ లైక్స్ వేస్తే ఎక్కువ మందికి రీచ్ అయ్యే అవకాశం ఉంటుంది కాబట్టి వీలైనంత ఎక్కువ మంది లైక్ చేసి అవసరమైన వాళ్ళకి ఈ వీడియోని షేర్ చేయవలసిందిగా కోరుకుంటున్నాను మళ్ళీ పూర్వ పీఠిక వీడియోలతో కలుస్తాను వాసుదేవ